तो हेलो दोस्तों, आप लोग कैसे होंगे? तो आशा ना पूरा विश्वास है कि आप लोग अच्छे होंगे। तो देखिए, आज आप लोगों के लिए आशीष यादव के ट्रैक पे न्यू मैटर सैड सॉन्ग लेके आ गए हैं, जो कि बिल्कुल सैड सॉन्ग है, एकदम हार्डली सॉन्ग है। तो देखिए, गाना लिख के फुल तैयार हो चुका है। ये देखिए मुखड़ा है, ये देखिए फर्स्ट है, ये देखिए सेकेंड है। और हाँ, आप लोगों को बताने वाला है कि ये देखिए जो गाना देख रहे हैं तो ये कौन सा ट्रैक पे है। तो देखिए, आपको ट्रैक दिख रहा होगा, यारवा हो यारवा भर्ती हो पटनवा में, ठीक है। ये देखिए आपको नंबर दिख रहा होगा, इस नंबर पे आप लोग कॉल करके पर्सनल सॉन्ग लिखवा सकते हैं। तो हाँ, ये सॉन्ग आप लोगों के लिए बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट है, कहीं से भी गा सकते हैं, बशर्ते आप लोग ये गाना 10 दिन के अंदर ही गा दीजिएगा, ठीक है। इस नहीं तो ये गाना हम बेच सकते हैं, ठीक है। 10 दिन के अंदर गा दीजिएगा, बशर्ते कहाँ से गाने वाले हैं वो भी कमेंट कीजिए, कौन सा स्टूडियो से गाने वाले वो भी कमेंट कीजिएगा, क्या नाम है, कहाँ से, वो भी कमेंट कीजिएगा हाईलाइटेड करके, ठीक है, क्योंकि कॉपीराइट होने का झंझट ना हो। और हाँ, आप लोग से ये ज़रूर बोल रहे हैं, ठीक है, नोटिस कीजिएगा ये बात का कि कहीं से भी गाइएगा, अगर गाना रिलीज़ हो जाए तो लिंक इस नंबर पे, देखिए ये मेरा व्हाट्सअप नंबर भी है, ठीक है, इस नंबर पे लिंक शेयर कीजिएगा, ताकि आप लोग अगर अच्छा से गाइएगा तो ये सॉन्ग को हम अपने चैनल के माध्यम से प्रमोशन भी करेंगे, ठीक है। तो चलिए, अब नहीं देरी करते हुए आप लोग को सुनाने वाले हैं, ठीक है, जो कि बिल्कुल एकदम हार्डली सैड सॉन्ग है। तो आइए। जोई तो घरवा के तोरे आशा पास से जाना जा हमर साज के गे, अजय तो घरवा के तोरे आशा पास से जाना जा हमर साज के गे, गे जान गे देखली है छाता के ऊपर से तू अपन दिल के राजा के गे, गे जान गे देखली है छाता के ऊपर से तू अपन दिल के राजा के गे। एकदम बिल्कुल सैडली गाइएगा, ठीक है। फिर एक बार आप लोग को एकदम फाइनली सुना रहे हैं। जोई तो घरवा के तोरे आशा पास से जाना जा हमर साज के गे, जई तो घरवा के तोरे आशा पास से जाना जा हमर साज के गे, गे जान गे देखली है छाता के ऊपर से तू अपन दिल के राजा के गे, गे जान गे देखली है छाता के ऊपर से तू अपन दिल के राजा के गे। तो देखिए, आप लोग एकदम बिल्कुल सैडली गाइएगा। उसके बाद आइए, फर्स्ट अंतरा है, देखिए इस टाइप में गाइएगा, इस टाइप में गाइएगा। हो तो नयब कबो बात मुलाकात गे, और है सलामत दिल कई देहिया न साथ गे, ये जान हो तो नयब कबो बात मुलाकात गे, और है सलामत दिल कहूँ देहिया न साथ गे। हो जहिबो जान कुछ देर में राखा हम जरी के खा खा गे, हो जइबो जान कुछ देर में राखा हम जरी के खा खा गे, गे जान गे देखली है छत के ऊपर से तू मुहा आपन ढाक के गे, गे जान गे देखली है छत के ऊपर से तू मुहा आपन ढाक के गे। देखिए, तो बिल्कुल सैडली सॉन्ग है, ठीक है। और आप लोग कमेंट कीजिएगा ये सॉन्ग कैसा लग रहा है, ठीक है। अब आइए सेकेंड अंतरा। मरलो इसे मरलो पे दिल तोरे कर रहो बेटा गे, आ उठे वाला जाना जाहौ अब करे न लेट गे। फिर से हाँ हाँ हमारा लोपे दिल तोरे कर हो बेटा गे, आ उठा तो जाना जायब करे न लेट गे। हौ राजा रंगीला के हे आशा देखतियो हल पास से गे। हौ राजा रंगीला के हे आशा देखतियो हल पास से गे। गे जान गे देखली नहीं ऐसे गे जान गे देखा देना एक इस टाइप में। गे जान गे देखा देना तू एक बेर चेहरावा तू हमारा के आछा से गे। गे जान गे देखा देना एक बेर चेहरावा तू हमारा के आछा से गे। तो देखिए आप लोग एकदम देखिए तुकबंदी एकदम मिल बीट बाय बीट गिर रहा है, मतलब मिल मिल रहा है एकदम सेम सेम मिल रहा है, ठीक है। और गाना एकदम बीट बाय बीट लिखा हुआ है। तो आप लोग प्लीज़ कमेंट कीजिएगा कि ये सॉन्ग कैसा आप लोग को लग रहा है। और हाँ, ये ज़रूर नोटिस कीजिएगा कि सर देखिए ये सॉन्ग आप लोग को कितना मेहनत करके लिखे हैं। तो आप लोग ये सॉन्ग बस 10 दिन के अंदर ही गा के हमारे चैनल पे लिंक भेज दीजिएगा इस नंबर पे, ठीक है। इस नंबर पे लिंक एकदम ज़रूर भेजिएगा, नहीं तो 10 दिन के बाद ये सॉन्ग हम खुद भेज देंगे, ठीक है। तो चलिए अब ना देरी करते हुए जय हिंद जय भारत।